सब जानत हा, आज सोमवार हे, उपवास हन, हैं? मोर डोकरी बर ना फलाहार बनाए बतात हों। फिर तुमन कथा, हैं दीदी, कि तैं डोकरी डोकरी काबर कथस अइसे करके, हैं? ओ डोकरी नहीं, मैं खुद डोकरी हो गए, ओकर सेवा करत करत देख लेवा, मोर बाल पूरा ना पक गए हे, हाँ, त मैं खुद डोकरी हो गए, त महूँ ओहू ला बोल देथव डोकरी करके, है ना? त देखा तुम ओकर फलाहार ला देखा, ए दे, अतका कन ये आलू खाही, शुगर पेशेंट हे, शुगर पेशेंट, समझा? ए दे आलू, ए दे खीरा, ए खीरा ला मैं नी काटों कथे, तैं काटथस ना त करुवाथे त अपने काटही। ए देखा, एक गिलास दूध, ठीक हे, अउ रुका, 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 ए दे, ए दे, अतका कन, ए मखाना, समझा? अउ ओकर बेटा गए हे अभी फल लेहे, कोन जानी काय लाही, केला, अनार, काय लाही, मैं नहीं जानव। नहीं, ओला भेजिस हे, हाँ, 500 रुपया धर के गए हे, हैं? अउ फिर अभी ना छह ठन केला अउ एक गिलास शरबत नींबू वाला पी चुके हे। हाथ दे हे, हैं? हाँ, उठा लो, मोर से तो उठत भी नहीं हे। महूँ उपवास हों, फेर मैं ना संझा के एक बार, एक बार, हाँ, ए हर कई घां एला चाहिए। हाँ, अभी दोपहर के साबूदाना के ना खीर खाही, नहीं तो खिचड़ी खाही। हाँ, लेवा जात हों ना भैया दीदी मन, हाँ, हाँ।